कौ मुखहीन विपुल मुख काहू। ओ भूत परेत मन आए लगे, चलो रे शिव जी के बरात जाबो। अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी के तबला काठा, टड़निंग टड़नंग, अलग अलग स्वर। कइसे? माड़ी कटोरी के मजीरा, ठर्र से ठर्र ठेस, फूट जही तऊ कोड़ लेबो उनकी। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौड़ी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बना हे। चे को रे को रे, अउ टूट जाही का कथे, सब गांव तो मसान गड्ढा हे यार, कोड़ लेबोन हाड़ा ल नइ सकबोन की। चलो, भूत परेत मन चले लग गे शिव जी के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया पइला मा जावत हावे ना, दुर्गा के छाला पहिने हावे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। जम्मो भूत परेत मन सब पहुंचे लग गे। शिव जी कहे लगे, भोलेनाथ, हमन ल भुला गे रहे गा। कथे, कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत परेत के राजा हे शंकर जी। एला देख कर देवता मन, देवता मन कथे, हाँ, यहू मन जही जी बरात। अरे मन जही त बेइज्जती हो जही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद ल कहे लगे, नारद, कथे, काय महाराज? एक काम कर, जा शिव जी ल कबे, भले भूत परेत ल नेवता डारे, लेकिन एमन ल नेवता नहीं, हाँ, बरात में नहीं लेगन कहाथे कबे, विष्णु जी कहाथे कबे, जा। ओतकी जुवार नारद पहुंचे लग गे शंकर जी कर गा। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे। हरि गुण गावत, अब ताली बजाओ, अभी आहो ते मान कथे। हाजिरी देवाय लागही, अभी आना चुपे बइठना ही। ता बरात जाना हे त शामिल होबे त तो, ये दे फेर खसलत हे। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। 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 गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। एक एक कम हो जात हे ना जी, वो पूरा कम होही तहां चुपचाप बइठ गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत प्रेत मन आहे, शिव जी ल नारद जा, हाँ, नारद कहे लगे, हर हर महादेव। कथे, आव, आव नारद, आव। कइसे? विष्णु जी संदेश भेजे हे महाराज, भले भूत प्रेत ल नेवत डारे, लेकिन एमन ल बरात नइ लेगन कहाथे। भूत प्रेत मन कथे, हमन ल बरात नइ लेगे त काबर नेवते हे यार? हम मसान गड्ढा म सुते रतेन कहाथे। सबके तीर जाथे का? अउ नेवता म नेवत के बला ले, अउ नइ लेगन कहाथे। अइसे कि शिव जी कथे, रे भूत प्रेत हो, कइसे? मैं थोरे बोलत हंव, चुप रहो। भूत मन सट में आंसू ल पोंछ डारिन। शंकर जी थोरे बोलत हे यार, ओकर बोले ल का होही? नइ लेगन कहाथे महाराज, काबर? कथे एमन ल लेगबो त बेइज्जती हो जाही ना। बड़े घर, राजा घर बरात जाबो, वह हिमांचल कहात लागे, बड़े घर के बेटी पार्वती, अउ उहां ये भूत प्रेत ल लेगबो त बेइज्जती हो जाही गा। तब शिव जी कथे, एमन ल लेगबो त उंकर बेइज्जती होही। कइसे? एमन ल नइ लेगबो त इंकर बेइज्जती होही। कइसे? तेकर ले एक काम करो, कइसे? एकरो इज्जत बांच जाए, उंकरो बांच जाए, बिहाव ल कैंसिल करो कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई मोर नेवताहार हे, तुमन देवता मन जइसे सम्मानी हो, तइसने भूत प्रेत मन घलोक सम्मान से आए। यहू मन ल बलाए हन। एमन ल नइ लेगबो, तब इंकर बेइज्जती होही, अउ लेगबो त उंकर बेइज्जती होही, त सबो के इज्जत बांच जाए ददा, हे नी? हाँ, वो लड़की लड़की अब्बड़ सुंदर हे, त ओकर बर बने छोकरा खोज डारहू, जाव। अइसे कहि दिस गा, देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, ये शादी नी होही त माईलोगन नी आय, माईलोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नहीं, वो नी मरही त हमला दू चार। कइसे करबो? कथे, ले गो न यार, जो होही देखे जाही। हल्ला मत कर, ए। आर्डर दे दे, मतलब दुनिया ल मुड़ में चघ जाबे। ओला लेगो उधार यार। नाचत हस, ठीक बात हे, चुप बइठ जा। ते उसने घोंडत रहे थोरे बनी। आदमी ल इशारा काफी, अब भूत कहि देंव त ओतका म समझ जाना चाहिए आदमी। नानमुन बात हे, समझइया ल इशारा काफी, लेकिन वो अउ मुड़ में चघत। अउ ज्यादा वाला खोलो का तोर बर? मोर कर सबके आइटम हे, मैं बतात हंव। तोर गांव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चरात हंव। हाँ, छोटे छोटे गांव, बड़े से बड़े शहर में कथा म जात हंव। अब छत्तीसगढ़ ल कोन कहे, महाराष्ट्र, उड़ीसा, सब जगह कथा बोलत हन। कोन आदमी कोन ग्रेड के तेला हमन ल पहचाने के पावर दे हे भगवान, हे नी? हाँ। अब इहाँ आए हन त बसना म आए हन, नावा बात नहीं। इहाँ आए हन ना, त वो थाना वाला सूचना हे कि इहाँ कोन आए हे तेला। हाँ, वो डिग्री ल धर के बइठे हे ना मन। दूसरा मंडली हमर में अंतर हे, मैं बता देत हंव। हाँ, छत्तीसगढ़ से दूसरा प्रदेश घूम के आत हन, तब कोई मामूली नहीं हे दाई ददा हो, प्रदेश घूमना, हे नी? कई किसम के आदमी मिलथे, अउ कल लइते रबे तब तो सकबे। कइसे? हाँ, छत्तीसगढ़ के तुलसी मानस प्रतिष्ठान के सदस्यता हे, छत्तीसगढ़ के कोई मंच में मैं जबरन के जाके बइठ सकत हंव, ये पावर हे मोर। कोनो मंच में तोर संचालक पंचालक मोर कर नी चले। मैं वो जाके बइठ जाहूं त मोला देना पड़ही समय, ओतका बड़ डिग्री हे, लेकिन मोरे मारे समय नी बनत, मैं काकर मंच में जाहूं? मैं तो मोरे मंच ला नी सकत। कइसे? त ये सब बात हे, हे नी? वो झलक हो तो जहां भी हो, बड़े-बड़े शहर मन में जाके कथा बोलत हंव, वहां कई जगह शहर में जाथन त पुलिस लग जाथे, हे नी? भाई, मर्यादा में रहो, गड़बड़ मत करो, चुपचाप रह, नाचत हस त तोर खुशी तोर कर रहा, उंडत हस ते हे कहे के। वो तो भूत मन नी करे, उसने तइसे ते करत हे। त मइनसे अते कहीं आस कथा गड़बड़ होथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। फिजूल के बात बोलना पसंद नहीं हे, कथा के सूत्र बिगड़ जाथे ना, ये बात। अउ वही का वो, हाँ, वो देख, तुमन देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, तो हो यशोदा जय हो। मेरा लालना जय हो। गदर वाला हे, समझा तो नहीं? सन्नी देओल वाला हो। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। हो यशोदा, जय हो। मेरा लालना, जय हो। बड़ा नटखट, जय हो। छबीला, का तोड़ आया, मटकी फोड़ आया। सीसा तोड़ आया, मटकी फोड़ आया। हो यशोदा, जय हो। मेरा लालना, जय हो। एला टांगना। कई झन अइसे टांगथे, तहन फेर कोचक देथे अइसे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे, कम से कम हाथ ल त बने टांगो। त गा, सीसा तोड़ आया, मटकी फोड़ आया। सीसा तोड़ आया, मटकी फोड़ आया। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम राजा राम। सीसा तोड़ आया, मटकी फोड़ आया। सीसा तोड़ आया, मटकी फोड़ आया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, ले लेगबो महाराज, जान दे भूत परेत ल, लेकिन हमन देवता मन अघवा के जाबो कि। शिव जी कथे, त खंडते तो हो, एके संग जाबो कहि कहत हो। एक काम करो, देवता मन अघवा के जाओ, उहाँ बालूसाय खात रहू किहिस। अब ते हा कथे, मैं एकरे मन सन आहूँ, त दूल्हा जेकर संग जही तेला त बराती कबे का, ते अघवा के जा, तोला कुकुर नी पूछे। अघवा के बराती जा रथे, तेला कोनो पूछथे? आगे बराती कथे, दूल्हा आगे? नी आय, नी आय, काला सरबत ल लेगबे यार, आन दे ते एके घांव लेगबो कथे। ओ ते अघवा के जाबे नहीं, तोला कहीं नी मिले, मैं बता देत। ये देवता मन अघवा के चल दिन ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अघवा के जाबो कहि बाजा रुंजी तैयार करिन गा। हाँ, ओ मृदंग निकालत हे। हाँ, अच्छा बजाना हे रे कहे। वो तो संगीत शास्त्री वाला हे देवलोक में। धी तीन ना, ना, धी तीन ना कहत। ये भूत परेत मन ला जोश हो गे रहा। हमन ला नी लेगन कहत रिहिस रे, इनकर बाजा ल भट करो रे कि। अपन बाजा लगइन ये मन गा, ये मन संगीत शास्त्र में बजात हे, धीती ना ना, धीती ना, ये मन शुरू करिन, ये तो हाड़ा बाजा इंकर, त गा, टाड़ा नांग टीड़ी निंग वाला, हाड़ा बाजा बना हे, कहाँ के, ओमन फूटे के डर न टूटे के डर, टूट जाही त कोड़ लेबो मसान गड्ढा में। अब देवता मन डहर डटिन ये मन, तब भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। ओ भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो ना। कई भिड़िस गा ओकरे डहर। भोला के बराती हो, टाड़ा नांग टिड़ी निंग, ठर्रस ठर्रस, चेंको रेंको, कई ओ डहर भिड़ी। अब ये मन संगीत शास्त्र में बजात देवता मन, धीती ना ना, तोर कहाँ के ना धीती ना चलही। वो तो हाड़ा बाजा चलत हे, देवता मन मढ़ा दिन, नी सकन भइया इंकर सर। भूत परेत मन कथे, हाँ, अभी कइसे? उहाँ बरात जाके बेइज्जती करवाते हो, अभी तो सकत नहीं हो। देवता मन कथे, ले तुंहरे बाजा चलही ददा, उहाँ तुही मन बजाओ। देवता मन चले लग गे बराती अपन अपन वाहन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्रदेव के रथ उतर गे गा, अउ देवता मन ल देखिन तब गांव के मन कथे, "अई, अई, अई, बराती आ गे, इच होही बहिनी दूल्हा।" सबले आघू में इंद्र देवता रहा। हव, वो तो दूल्हा ल देखे नहीं रहा। पहिली उसने शादी होय, दूल्हा ल दुल्ही नहीं देखे, न दुल्ही ल दूल्हा नहीं देखे। हव, वो डोकरी दाई ल पूछो, सीनियर बताही अपन जमाना के बात। त गा, पहिली दूल्हा डउका ल देखे नहीं रहा, दुल्ही, एमे छर्रा हे धुन बड़वा हे ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन झिपारी छाप मेछा अइसे। वो तरी डहर ओरमे रहा। पहिली थलकुलिया में चाहा पिए गा, पहिली कहाँ कप प्लेट वो, माली में पिए, अउ अइसे पहिली भोग लगाए मेछा, अइसे पियत त आधा बाँच जाए, तेला घर वाली दे, ये दो पी ले कथे, टार, तो लरबटाए ल पीबो, तमाशा करत हस। अइ नहीं, दूसरा नंबर के मेछा अइसे कोकलेन छाप ऊपर डहर चघे हो अइसे। एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही अइसे। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे। कइसे? त गा, पहिली नी देखे रहा, दुल्ही ल दूल्हा नी देखे, हे नी ना? हाँ, दुल्ही ल दूल्हा नी देखे रहा। जे माता पिता मन धरा दी, तेकरे संग जीवन बिताए, पार्वती शिव जी ल देखे नहीं, कइसने हे तेला। चुपे रह, चुपे रह। तोरे मेछा रिहिस का उसने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरात पहुंच गे, देवता मन उतर गे, अउ देवता मन उतरिस नहीं, तब तो गांव मन कथे, "घा सुंदर हे बहिनी, इच होही दूल्हा की।" अउ इंद्र जाके पांव परिन गा, "हाँ, प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा अस गा?" कथे, "नी हवं।" "त कोन अस?" "मैं दूल्हा के नौकर हूं," किहिस। गांव के मन कथे, "भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में विष्णु जी उतर गे गरुड़ में, कथे, "इच होही बहिनी दूल्हा।" ओला पांव परे, "प्रणाम बबा।" कथे, "काय?" "आघू में ते दूल्हा के नौकर हूं किहिस बबा, अब बीच में हे ते, अब विष्णु जी, तिही दूल्हा अस बबा?" कथे, "नी हों माता राम।" "कइसे?" "आघू में ते दूल्हा के नौकर हूं किहिस, अब ते कोन अस?" कथे, "मैं दूल्हा के दोस्त हूं," कहि दिस। विष्णु जी हे, हे नी? सबले पाछू ब्रह्मा रहा, चार मुड़िया, चार ठन मुड़िया से ओकर। हव। कन्हो डहर ल बोलना हे त एती अइसे घुमाए के जरूरत नहीं, वो डहर के मुंह बोलही। एती, एती, महूं अगले जनम में वरदान मांगत हंव। एमन कतक नानत रहूं, छे छे सात झन झन। कइसे? चार ठन मुड़ी रही, अउ आठ ठन हाथ, दू ठन पेटी बटही, दू ठन ढोलक, दू ठन तबला, दू ठन बेंजो, इंकर रोल खतम। अब बीच में बइठना हे, चार ठन मुड़ी रही, अउ चारों डहर के मुड़ी बोलही, बीच में रहूं मैं। अगले जनम में भई रावण असन ल वरदान मिल गे, हैं? हिरण्यकश्यप असन वरदान पा गे, त हमन रात दिन कथा बोलत हन, त एको ठन तो वरदान दिही, हे नी? भई मुड़ी ल बढ़ा दे, अउ हाथ ल बढ़ा दे, बस बात खतम कर। मोला इको इको नी लागे तहाँ। एके घांव बोलहूं, चार ठन आवाज निकलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार ठन मुड़ी ब्रह्मा। हाँ। काय? कते डहर अउ कोचकत हो तुमन कथे? हल्ला मत करो भैया, ओकरे सेती तो हम मोला हल्ला भर हा नी सकाय मोला, है नी? हमू मन ला डर रथे, काबर हजारों के संख्या में आप मन बैठे हो, बोलत हन, एको ठन शब्द गलत होगे तब फेर बात समझ आत हे? हाँ भाई, एकर का ठिकाना हे एकर? ये बोल दिही खुसर जाही, मार एला पर जाही। त गा, मार खवाथे, कोन खवाथे? ई मुँह छा, ई छा मुँह छा बनाही, अउ मुँह छा बिगाड़ देथे। है नी? ऐसे बानी बोलिए, मन का आपा खोय, औरन को शीतल करे, आपो शीतल होय। कइसे? त ए जबान में काकर, हाँ, नियंत्रण हे? बुद्धि के। अउ बुद्धि कनो दूसरा में फंस गे त जबान ह पलट जाथे। कइसे? हाँ, एके ठन अभी जबान पलट जाही नी तो गेंड़ा धर के आ जाहू तुम। ओकरे बर तोला बलाए हन जी कहे। गड़बड़ होही नी। तो भाई, मिस्टेक मत हो। लगातार बोलना कोई मामूली बात नहीं। हव, ते अच्छा वहाँ प्रिंसिपल नहीं प्रोफेसर ला नान, वइसे पुस्तक ला देखे बिना ओकर बबा नहीं पढ़ा सके। अब हमन ला, वो तो बिना देखे बोलत हन शुरू ले। एको ठन राजा के नाम अलग हो जातिस, गांव के नाम अलग हो जातिस। कइसे? रानी राजा के नाम, पार्वती के जगह म अंते कहि देतेन त तुमन समझते हो? त भगवान इहाँ कोचक दे रथे, ले रे बोलत रह कहि, है नी? कृपा ओकर हे, ये गद्दी में बइठबे तब वो कथा प्रदान करथे, ये दे। ये का प्रदान करही? एहू वरदान दे बर उठत हे, हम तो, है नी? हाँ। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐसे बात हे दादा। सुंदर। ब्रह्मा जी ल कहे लगे, "प्रणाम बबा।" कथे, "खुशी रह।" आघू में ते दूल्हा के नौकर हों कि, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों कि, ते कोन अस बबा? ब्रह्मा फंस गे, हे भगवान, दोस्त हों कहूँ दाढ़ी पाक गे। कइसे करूं? ते कोन अस बबा? मैं, हाँ, आघू में ते कोन हे? आघू में ते दूल्हा के नौकर हों किहिस महाराज। बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों कि, अउ ते कोन अस? कथे, मैं दूल्हा के ददा हों कहि दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत पिता हे ना, पिता मा ओला पावर हे, सृजन करता हे। ए भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के, है नी, ओकर दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर? कथे, हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे। अब भूत परेत मन सन ओ पेलिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, है नी? अउ जइसे उहाँ पहुंचिस हे, गांव के मन जे मन देखिन, ते मन पल्ला भागे लग गे। भड़ांग ले कपाट ल दे, घर के मन कहा, "दिन मान कपाट देबे, जे जियत रही तो बराती पर गई, वो नहीं बांचन हमर गांव।" लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसरे रहा, "अरे निकल ना रे," कथे, "नी निकलन वो, हमर गांव के मन नी बांचन।" वो तो अलकरहा हे, कोनो देखे सके, न कोनो, हाँ, नी गिनता था, न दरी जेठइया मिलिस, न सरबत पानी पियइया। देवता मन कथे, "एकरे सेती एमन ल नी लानन केहेन जी, ओतका जुवार ले सब पाँव परत रहिन हे, एमन आइन ते हमन ल कुकुर नी पूछत हे का।" नारद जी कहे लग गे, नारद हा, हाँ, हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आहे, देवता मन अतिथि आहे, अरे स्वागत तो करो रे भैया। हिमांचल कथे, "अइसने कोनो बराती लानही महाराज, कोनो झझक के मर जाए के लइक, कोनो जान जाए बर तैयार नहीं। अरे कोनो लाने वो अतिथि, अउ हमर धर्म हे स्वागत करना। चलो।" का करे, दरी जेठइया अउ सरबत पियइया गिन गा, दरी जेठइया ते में देवता मन बइठ गे। अब भूत परेत से का मतलब, एक झन तो ओइठा म झूलत रहा। आना कथे नहीं बने लागत दंदियात हे। सावन के महीना, त गा, सावन आयो रे, बरखा आयो रे। गाना वो ओल्ड गाना हे, है नी? डोकरा जमाना के गाना हे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे। गाना हे, कई झन ला कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आहे, उसने ल देखथों त मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे का कही। हाँ, वो समझ गे, वो अब्बड़ जुवार ले उसने कर रही। उसने झन करो दाई हो, सब ल भजन गाना हे। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 चम। बइठा सावन के महीना ददा, ओड़िछा म झूलत रहा, त सरबत पिए गिस गा, देवता मन ल बने पिए, देखे देखे ल भई देवता मन ल। अउ सरबत पानी दीस, उहाँ ल भूत मन डहर चल दीस, त जेकर मुंह नहीं हे, ते आघू म बइठे, मुंहच नहीं हे ओकर। लीजिए सरबत, कथे, एला दे, मोर से नहीं जमे किहिस। मुंहच नहीं हे, काला पी। अउ वो पार गिस त जगह जगह मुंह, वो दू गिलास धर डारिस गा। वो सरबत वाला कथे, ते कइसे दू गिलास धरत हस? त तोर आँखी फूट गे, एकर मुंह नहीं, नहीं देखत हस। एकर बांटा ल कोन पी? हम पिएंगे जी किहिस। दू गिलास पी दिस ददा। फेर आगे बढ़िस, त एक झन रहय ठुठवा, हाथे नहीं हे ओकर, अउ हाथ नहीं हे, कइसे धरही? त ओ पार गिस त जादा हाथ वाला, वो दू गिलास धरिस। तुमन कइसे दू दू गिलास धरथो जी? तेला नहीं देखत हस जी, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियहूँ, एक गिलास मैं पियहूँ। फेर ओ पार गिस त एक झन के मुंह पाछू डहर, ये चेथी आगू डहर। मुंह पाछू डहर। लीजिए सरबत। अरे, एकर मुंह तो डहर हे कहि, अब पाछू डहर गिस गा। लीजिए सरबत कथे, वो पार जाना, त मुंह तो एती हे, हाथ तो ओती हे, डोकरा कहिस। हाथ एती हे, मुंह ओती रहा। त कइसे पीबे? कइसे, अइसे धरेंगे, धर ले कहेंगे। एक हंसी एक मरा। उहाँ ल जेवनासन बइठ गे गा। हे नी? अब मुंह नहीं हे ते काबर बइठतिस? त ओला जबरन के बइठारे मुंह वाला। बइठ ना, मैं नहीं खांव भइया। मुंहच नहीं हे, काला खांव? तोला का करना हे? बइठ, झोंकाबे अउ पार्सल करबे कहे। त मुंह वाला ला आघू म, हाँ। मुंह नहीं हे तेला आघू म बइठार दिस, ए पार मुंह वाला बइठे। अब पोरसइया आइस गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाई के ओर से द्रव्य दान, माता जी मन घलो द्रव्य दान अर्पण करे हे। ले ममा दाई बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई के मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के मोर दाई। बजाना ना, सबो तो ममा दाई बने बर हे। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, तब ममा दाई नहीं कही वो। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। ता पहली ममा दाई, डोकरी दाई कर बताए, जवान लड़की मन, ए साल बर बिहाव कर देथन बेटी, बने बने धान पान हो हे या कहे। अब तो दादी माँ कर सुतन नहीं दे बहू बेटी मन। लइका मन जात रही, कहाँ जा रही? दादी माँ का खांसती, उसके पास सोएगी, कहत रहिथे। आओ, ते नहीं खांसत, ते अजर अमर हस ते। भाई, वो सद्गुणी हे, हे नी? अउ सियान मन के बात ला, सिखोना ल समझबे तब तो जीवन चलही, वो जीवन जी चुके। तो डोकरी दाई, ममा दाई मन कर पहली सुतन, दागा। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे। तुमन बता दे, बिहाव नहीं होय तिकर मन। दीदी मन ला, हाव। तुंहर ममा दाई कहू उसने अभी गाना गात हन तइसे। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। करू लागे मोर जवानी, करू लागे वो, करू लागे मोर जवानी, करू लागे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे सुंदर काली। हाँ, जेवनासन बइठार दिन, जेकर मुंह नहीं हे, ये आघू म बइठे हे। अब पतरी वाला आइस गा परती पोसे बर। हे नी, ओला देखिस, ए, तो पानी नहीं पिए, भात ला काला खाही, ओला पतरी च नहीं दिस। फेर ओ पार बढ़िस त सजरा जल मुंह जेकर नहीं तेकर। ओला एक ठन पतरी दिस, ओ मुंह वाला कथे, "ए, सब्बो पतरी ल दे।" सब्बो ला कथे, "हव।" अउ ओती इहां ल पुरही तब लेगबे ओती किहिस। अब जठइस गा 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, ओ पोरसइया घरतिया बरतिया म देखनी होगे। गांव के मन कहा, "ए भात खाही धुन सुतही दई।" 7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठा। अब भात वाला आइस गा, अब पोरसिस हे त उलदत ले अंते ल देखत रहय। सब ल उलद डारिस तब बास कथे, "नहीं हे तउ काला दिही।" कइसे? उहां दार वाला आइस, दार उलदिस, साग के नान ले दार सन रफा दफा। पतरी म भात नइ हे, साग वाला कथे, "भात नान," कहत हो। भात नानी, साग दी, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय, ए पार के मन सब भोकवाय। वो तो पतरी नइ रेंगे, ये खा ली तब वो खाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल बैठार दिन जेवनासा में। शिव जी कथे, "का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे, ढेड़ही सुवासिन मन।" हव। पहली उसने रांधे, आजो का रांधथे, हे नी? हव, कई झन तो ढेड़हीने मन झड़क देथे। नंगत रांधे नइ रथे गा। एक दू फरोला दिही तहन सब ला अपन चुहुकथे जा। शादी होथे ते ह ठंग ठंगा, ओ ये ढेड़हीन हे ते ह झोर ला चमकाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अब बरी बनाए के तरीका हे, घाम अच्छा करत त बरी ल बना, अब बादर होगे त तरी तरी अमटा जाथे। हमन जाथन कई जगह बरी रांधथे गा, महाराज आहे वो रांध दे। कई घर बने बरी मिल जाथे रसहा, कई जगह अइसे धरबे नहीं तो गोंटा रपथ रसही दुवार में छटक जाही। इसने बरी थोरे खाबे। अभी भिलाई गे रहेन कथा में, दुर्ग भिलाई, अउ सेक्टर नंबर 3 में कथा रहिसे, अउ शहर के बाद अब 9 बजे के बाद कथा शुरू होना हे, इसलिए तब भोजन पाक बैठबो, हे नी? तब एक जुआर बनाइन गा, जल्दी चल देन हमन दोपहर में। अब भोजन बनाइन तब पूछत हों मैं, "कहाँ से आए जी बहू ह?" "वहाँ नैनीताल ले लाने हन महाराज बहू ला।" "अरे अतक दूर से?" "नहीं, व्हाट्सएप में सेट होगे, कोर्ट मैरिज होगे, अउ का हे?" अब बहू आगे त घरे के बहू हे भाई, राखे हन। तेकर गोठ बात ला समझ जाथो, काला समझबो महाराज, हे नी? वो कई बार घुसिया जाथे, त हमन ल मनमानी गारी देथे, त हमन हाँसथन कि वो समझबे नइ करे ओकर गोठ। हमन कई बार घुसियाथन, हमन गारी देथन बहू ल, तो बहू हाँसथे कस के। मैं केहेंव, "अच्छा करत हस, नइ समझत ते, अउ समझतिस नहीं, तोर भादो उजार कर देतिस।" वो नइ समझे तिही ठीक हे ददा। अउ रांधत रहे भोजन त ये चल दिस गोला वाला। "अभी का सब्जी बनाहूँ माता राम?" अइसे किहिस तब वो माता राम कहे लग, "अभी हम लुबिया बनाएंगे" किहिस गा। लुबिया, हमन कथन का लुबिया हे, अब खाबो त जानबो ददा। अब पुरसिस तहन कहाथे, "कते हरे लुबिया?" "अरे यही तो है।" त काय जानथस? वो झुरगा, बोदी बीजा। उला लुबिया कथे होते, नैनीताल डहर, हे नी? उहाँ ले सांझ के फेर पूछिस हे, "अउ ओतका जुवार तो लुबिया ल खाएन माँ, अभी का भोजन बनाबे?" अइसे किहिस त एला कथे, "अभी हम सजना बनाएंगे महाराज" किहिस ओ। सजना? ये आगे काला सजना कथे, अब खाबो त जानबो ददा। अउ रखिया बरी मुनगा ल दिस। हाँ, त ये पूछत हे, "कते हरे सजना, ये गोल वाला हे, लंबा वाला हे?" अइसे किहिस ओ। अरे मुनगा तो हे सजना, हे नी? वो मुनगा ल सजना कथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अलग-अलग, हाँ, प्रांत में जाबे त नाम मिलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उड़ीसा में चल देथन त ओती गोठियाथे। "केन बाट जाउसे महाराज?" कथे, "एन बाट जाउसे," अउ कहिथे। बस्तर डहर चल देबे, हे नी, त ओती हल्बी भाषा चलथे। हाँ, हाँ, तीर में बलाथे तेला, हमन नइ जानन गा बस्तर वासा। अभी जगदलपुर में 3 दिन कथा रहिसे, उहाँ बोल के आए हन, अभी 5 दिन अउ होना हे अगले सत्र में, हे नी। अब भोजन पाय ल बइठे हन, हल्बी भाषा चलथे जगदलपुर बस्तर एरिया में। अउ पानी उलन गे डिस्पोजल के, त एक झन सियान रहय ते कथे, "ओले सरा, ओले सरा" किहिस। ओला सुन डारेंव मैं, ओला पूछेंव, "काला ओले सरा कहे?" "नहीं महाराज, तुमन सरक जा कथो, तेला हमन ओले सरा कथन।" हल्बी भाषा में पानी उलन गे, त इधर सरक जा कहे, ओले सरा कहे। मैं ओला जान डारेंव गा। अउ धुरिया में बइठत रहय पब्लिक मन। दूसरा दिन केहेंव, "हाँ, ओले सरा, ओले सरा" केहेंव, ओले सरा केहेंव, तहन तो ये हमर भाषा जानथे रे, चलो रे, चलो रे। ओ 3 दिन ले मैं ओले सरा म नहका देंव जा। अउ मोला अउ कहीं नइ आय, केवल एके शब्द म 3 दिन ल काट देंव जा। अभी महाराष्ट्र गे रहेंव, 9 दिन के कथा रहिसे, रामलला की स्थापना दिवस के पावन पर्व में महाराष्ट्र में, हे नी? हाँ, हमर कथा रहिसे 9 दिन के, हाँ, 18 जनवरी से 25 जनवरी तक उहेंचे रहेंव। छेरछेरा ल उहेंचे मांगे हंव दाई। छेरछेरा कथे, हमन नइ जानन, हमन जानथन देव। ओकरे बर तो महाराष्ट्र म आए हन हमन छेरछेरा ल बताए बर। हमर छत्तीसगढ़ में परंपरा हे छेरछेरा के, तुहू मन देव के उहाँ मांगे हन। अगले साल 9 दिन के अउ होही कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओती भाऊ कथे, भाऊ, बड़े भाई मन ला, अउ अपन सम्मानी हे तेला भाऊ, ओला ए मन सीख गे, जेला पाय तेला ए मन भाऊ, भाऊ। त जेती जाबे तेती के ल पकड़थन हमन एको दू शब्द ल, तब तो चलबे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी जेवनासा पइस, अउ उहाँ ले उठिस त मैना आरती धर के आत हे गा। हाँ, मुंड के माला पहिरे हे, गला म सांप, त्रिपुंड चंदन, दूज के चंदा, त्रिपुंड, हाँ, जटा म गंगा। शिव जी ल देखिस नहीं, थारी ल पटक डारिस ओह गा। दौड़े लग गे मैना पार्वती कर, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दुल्हा जकहा भूत सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे। आहा, कहिता। माता मन का का करथे, बिसरे दुख ल जोड़ जोड़ के। हव। कइसे? ये टिपेच में रथे आंसू माता मन। इही कहिते पलल ले बांधा फूट जाय। कइसे? हमर सोखर्रा पर गे हे दादा। हाँ, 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 कबे तभो नइ निकले आंसू। कइसे? हाँ, ये टिपेच में आंसू। त आंखी ले आंसू बहथे, कहाँ जाथे वो? या, एको झन नइ रोए हो आज ले। त आंखी ले आंसू बहथे ते हा, अरकट्टा झलप रोड में जाथे का? नहीं, मुंह म आथे ना। अब मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम, ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे हे कथे? अरे तोरे शरीर के बारे में नइ जाने, त दूसरा के दुख ल जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बतात हे। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर भाई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे वो, हमन ल चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। पार्वती ल पोटार के रोए लग गे। ओतकी जुवार नारद आगे। नारद कथे, मैना, जेला जकहा भूता कहत हस, तू त अजर अमर पति ए, तोर बेटी के मांग के सेंदूर नइ मेटाय। अउ जेला बेटी कहिके रोवत हस, अरे उही तो जगत माता ए, वो लीला करे बर तोर बेटी बन गे। हंसी खुशी कन्यादान कर, तोला सौभाग्य प्राप्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तो शिव जी अउ पार्वती के दाम्पत्य सूत्र जोड़ दिस। हिमांचल अउ मैना दोनों धर्म टीका टिके लग गे। पार्वती अउ शिव जी महाराज बइठे हे, धर्म टीका होय लग गे। ये ही धरा माले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में ना। ये ही धरा माले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में ना। दाई तोरा टिके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टिके धेनु गाय। दाई तोरा टिके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे। टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, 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 अंगना में आए बराती। सुंदर विदा करे लग गे। हाँ, सब माता मन आशीर्वाद दे लगे, जा बेटी, सुख से जीवन बिता। माता मन उसने पहली विदा करे, गांव भर के मन जान। हाँ, लुगरा, कपड़ा, ब्लाउज, साबुन, है नी, गंवई गांव मंजन डब्बा धरा देथे। नशा पान ला भेंट नहीं किए जाए, नशा ल धराबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विदा होथे, ते कई झन माता मन कहत रथे, बेटी देख, हमर लाज ला राख लेबे। मरे म निकलबे, फेर जियत भाग के मत आबे बेटी। अइसे कहि पहिली के मन सिखोय, दुख अउ सुख सब घर रथे। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे। अउ पति जइसे राखे तइसने रबे बेटी। हाँ, मइके के सुख हा, हे नी, ससुरे म नी दिखे हा। हाँ। भले गारी खा लेबे, लेकिन जबान झन उलाबे बेटी। हाँ, तोर सिखोना बात ल सब बताही। दुख सबर दिन नी रहय, भाग के मत आबे कहि पहिली के मन सिखोय। एकरे सेती बेटी माई मन भले मार गारी खा ले, लेकिन जीवन ल बिताय, आज सुख करके जीवन बितात हे। आजो काल के दई मन बताथे, लेकिन बताय के तरीका गलत हो गे आजकल। आजो काल माता मन कथे, "देख रे, तोर सास ह कहीं कही त आधा रात के फोन लगाबे, हमन तोर पापा सन आबोन," कथे या। त बेटी काकरो सुनही, वो तो दई अउ ददा के गरवा म मर गे वो। एकरे सेती जीवन बिगड़त हे। शादी होके आगे, कन्यादान कर दिस, त तोर जिम्मेदारी सब ह पति ऊपर आ गे। जोन पति राखे तइसने समय बिताना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर पार्वती मैया ल नादिया बइला म बइठारे हे शिव जी, अउ पार्वती आथे, जम्मो बराती वापस होय लग गे। तब जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती दाम्पत्य सूत्र जुड़ गे, नादिया बइला म बइठ के कैलाश चले आय लग गे ओमन। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पति अउ पत्नी के दाम्पत्य सूत्र जुड़ गे हे। हाँ, सुंदर। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे। तो श्रीमान जगेश्वर मुन्ना साहू जी, श्रीमती अर्पणा साहू, हाँ, के घर में सुंदर द्वितीय संतान के रूप में पुत्री रत्न प्राप्ति हो हे, जेकर नाम घनवी रखे जात हे। भगवान जीवन में साक्षी रहे, धर्म के आयोजन करे, भगवान अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार बनाए रखे। तो निवेदन हे हमर जागेश्वर साहू जी से, सब परिवार आ जाए, आरती, ओकर बाद फिर सोहर गाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर आरती बन के आ गे हे। आप वो कन्या लेके माता पिता मन आ जाओ। तनिष, हाँ, टंडन शिकारी पाली से 50 रुपया, अतुल गुप्ता 200 रुपया द्रव्य दान अर्पण, हाँ, चंद्राकर पटवारी की ओर से 200 रुपया, छोटा भीम, हाँ, डोरेमी के ओर से 20 रुपया द्रव्य दान अर्पण, सिमरन मोमस सेंटर झलप के ओर से 50 रुपया, अमन पंडा और आयुष पंडा दोनों भाई की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल। लल्ली, तुषार, तनिषा, तानिया साहू परिवार की ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, आरती कर लो तब जहू, कहाँ जात? हाँ, हाँ। मोटू पतलू के ओर से 20 रुपया द्रव्य दान। हाँ, एमन 10-10 रुपया मिला हे बिचारा मन। हाँ, पीयूष साहू लखनपुर से 10 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, विराट कोहली के ओर से 20 रुपया द्रव्य दान। हाँ, तो चलो, आ जाओ, आपो मन खड़े हो जाओ आरती में, सब लोग खड़े होने। नाचे दादा भैया जनकपुर बाजे बधैया। नाचे दादा भैया जनकपुर बाजे बधैया। जनम ले सीता मैया जनकपुर बाजे बधैया। जनम ले सीता मैया जनकपुर बाजे बधैया। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मही पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मही पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। का लागत हे ओकर? बुआ हे। नोनी के बुआ आहे, काजर आंजे बर जी, पाउडर लगाए। नोनी के बुआ आहे, काजर आंजे बर जी, पाउडर लगाए। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। हाँ। बुआ जी, हाँ। डिगडिगा, डिगडिगा हो, डिगा, डिगा, डिगा। डिगडिगा, डिगडिगा हो, डिगा, डिगा, डिगा। लइका ला खेलाहू जी, तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी, तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। मोला निक लागे तुलसी राम के कहानी हा तो। मोला निक लागे तुलसी राम के कहानी हा तो। मोला निक लागे तुलसी राम के कहानी हा तो। मोला निक लागे तुलसी राम के कहानी हा तो। राम के कहानी हा तो, राम के कहानी हा तो, राम के कहानी हा तो, राम के कहानी हा तो। मोला निक लागे तुलसी राम के कहानी हा तो। मोला निक लागे तुलसी राम के कहानी हा तो। अउ दादा, दादी, हाँ, आ जाओ, दादी देखिए। नोनी के दादी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के दादी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, पलना डोलाए बर हो, झुलना झुलाए बर। लइका खेलाए बर भैया, पलना डोलाए बर हो, खेलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी, तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी, तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। का लागत ते हा? बुआ जी। हाँ। नोनी के बुआ आहे। हाँ, बलाओ, बलाओ। अच्छा करत हो, बलात हो। नोनी के बड़े मम्मी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के बड़े मम्मी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के बड़े पापा आहे, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। नोनी के बड़े पापा आहे, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी, तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी, तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन। पापा, लइका के। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन महिला। लइका ला खेलाहू जी तुमन महिला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। हाँ, ग्राम सरपंच अउ ठाकुर आप। हाँ, ओकर दादाजी भी आ जाव। हाँ। नोनी के दादा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के दादा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, पलना डोलाए बर हो, झुलना झुलाए बर। लइका खेलाए बर भैया, नाती खेलाए बर हो, झुलना झुलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन महिला। लइका ला खेलाहू जी तुमन महिला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। कहाँ हे सरपंच? चल दिस का? हाँ, आ जाव। चलो, हाँ, एक होली गाना, ओकर बाद बानी विराम देबो। सब झन आ जाव भैया, अब एक एक करके नहीं बलान, है नी? सब निमंत्रित हो, आ जाव। एक होली गाना, ओकर बाद फिर बानी विराम देबो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। होरी खेलथे नंदलाल हो, होरी खेलथे नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। होरी खेलथे नंदलाल हो, होरी खेलथे नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। होरी खेलथे नंदलाल हो, होरी खेलथे नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। होरी खेलथे नंदलाल हो, होरी खेलथे नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो, अरा रा रा, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। कटोरा। रंगे कटोरा जी, रंगे कटोरा। काकर हाथ कपूरी हो, काकर हाथ कपूरी हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। संझा राधा होगे लाले लाल हो, संझा राधा होगे लाले लाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। होरी खेलत नंदलाल हो, होरी खेलत नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। होरी खेलत नंदलाल हो, होरी खेलत नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। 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 प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय।